कार्यक्रम चालू छ। हा। कारण हमारो उत्तम महाराज बडे परमेती ओर नगरीच वाटच हाई मना। कारण भगवान नामेरो वर्णन किदो। हा। मंतूनी नवनीता तैसे ज्ञानंता। व्यर्थ। वाहेर त कथा सांडी मार्ग। पण ई मंतूनी नवनीता केने के। हा। बाई मनक्या जामण हलावस आणि नुणीर गोळा काढलस। हा। नुणीर गोळा काढली दो। गोळा जा। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। धर्माणी भीमारो लावला दोना गोटी गोटी नमो। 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 धर्मणी भीमारो लाल तोन कोटी कोटी नमन। कारण उत्तम महाराज केलागो, तिन्ही साधू हेताणी आदिमाया शक्ती केलाग, बेटा छावणी वटा है आती। हा। वटा हाल छावणी केलाग, लारती तारे लाग चोर लागे। भेना। हा। अरे पिंडारो लागे वटा, याडी झडी घण पडरीच। भेना। झडी पडे तर केला वटाणू लागच। वटा लिदो, नंदी पार लंगे। हवे। पण एक धर्मणी भीमारो लावला दोना गोटी गोटी नमो। धर्मणी भीमारो लावला दोना गोटी गोटी नमो। पेन गंगा रे पार लंगना। मोती वाळो जारो भगवान। बोल, बोल। अग मारो बरोबर दोना, दोना। गोटी गोटी नमो। धर्मणी भीमारो लावला दोना। गोटी गोटी नमो। परत चले गो लंगताणी। एक बापूर कतरी रेगी कसं होता? आणि परत चले गो। कोणी दर्शक रिसाउंड दो हो, त्या तर थोडा रिसाउंड देऊ लागेल। कारण भजन काय कच? हमार सम करो ना। थोडा, थोडा। हा, बस, बस। हा, रिसाउंड आहे। लदणी सेवा, अरे, लदणी जारी सेवा भाया। हा, हा। हा। जाता, जाता गराशार। दे ना। लार आवडी 3755 गावडी चालरी छ। हवे। लार साधू मान छ। हा। धर्मी साथ छ। दे ना। आणि सेवा भाया छ। रामचंद्र साथ छ। हा। अरे चुई चुई कर लाव जरा। पण हसाब लगाडो, तम हसाब जर बिगडो तो बिगडच हो। हा, कारण रीड साऊंड तयार महाराज। गराशा मोळे फेरतो। हा। पण गराशान वाटो। आवडी पब्लिक लार छ केलागो। हा। सेवा भाया मान साधू छ केलागो। छ, छ। पण येनरो काई खरो छे केलागो। हा। ये मारे लार छ, मारे जा। जन भजन कच। हा, हा। छोडो, छोडो गर्व अभिमान। तांडेमा शांती बसालो रोमार। छोडो, छोडो गर्व अभिमान। शांती बसालो छोडो, छोडो गर्व अभिमान। शांती बसालो। उ जना है तो दुसरं काढून म्हणा। उ वाजरो देख। थोडसे को, थोडसे को। काहीच मत रे। जो है तो जो कर। वो तो हमें ताना होता। काई कोण बजाव? वो चुई चुई कर रहो तमार फायदो छेन लेताणी बी। आटारोच कोनी। ठीक। छोड़ो, छोड़ो घर वे हा भीमा तांडेमा, शांति वसालो राम रे। छोड़ो, छोड़ो घर वे हा भीमा तांडेमा, शांति वसालो रे। छोड़ो घर वे हा भीमा तांडेमा, शांति वसालो रे। छोड़ो, छोड़ो गर्व अभिमान तांडेमा, शांति वसालो राम। राम। शांति वसालो राम। हा भाई। छोड़ो, छोड़ो गर्व अभिमान तांडेमा, शांति वसालो राम। छोड़ो, छोड़ो गर्व अभिमान तांडेमा, शांति वसालो राम। रे कन रे दया शांति छे। रे कन देवेरी वसी छे। छोड़ो, छोड़ो गर्व अभिमान तांडेमा, शांति वसालो राम। राम। करन जेरकन दया शांति छे, हा, वो तो देवेर वस्ती छे। दया शांति छे। हा, हा। जेथे दया शांती, तेथे देवाची वस्ती. तेथे देवाची वस्ती. हा। हाई देवेर वस्ती छे। छे ना। देव नांदरो छे। हा। एक एक मिनाती पारायण छे के। छे। कवडी शक्ति छे। हा बे। कारण गराशान गर्व आवगो, अन गराशान केन लगो। काई कछ? अरे केलागो आवडा केलागो साधु रे। हा। ए केलागो आवडी पब्लिक आतरी गावडी केलागो मारनार चालरी। चालरी छे। आवडीच वात भगवानेन कळगी। कळगी। हंकार आवगो केलागो गराशा। सेवा भ्यान वात कळगी। जना, हा, आंग जाताणी लिंब गामे कर। हाव। नंद गामे कर लिंब गाम छ। हा। छामणी ढाळ दिने। बोल। अन बापूर नजर कानोडी वेगी। हा। भगवानेर नजर जर कानोडी वेगी। हा। तो मनक्या सदेती रेईनी। रेईनी। अन वोर, हा, चली जाज वात। हा। सात अक्षौहिणी सेना पांडवेर वेत्ती। हा। 11 अक्षौहिणी सेना कौरवेर वेत्ती। हा। कौरवेर। पण भगवान हेतो जेर सामती सात अक्षौहिणी सामती विजय वच। तो विजय करनाको। हा। पांडवेरो सात अक्षौहिणी वाळेरो। हा। साम भगवान चोरो बेडा पार लंगच। हा, लंगच। कारण हाई वात कळगी सेवा भायान। हा। सेवा भाया केला हंकार आला मना, कधी न पुसे नारायण क्यो। हा। हाई हंकार आवगोच। केलागो यार हंकार काढे सारू काई करणू लागी। हा। भजन भजन किदे याडीरो अन सोगे। अन भील छुटे भील। अन भील आताणी गराशान ले जाय सरू आवगेच। हा, लिंबगामेर। ओ, लिंबगामेर भील। हा। अन भील आये पण सांड घणो मोटो। हा बे। आये जको सोगन घाल दिने। हा। देवीर सोगन घाल दिने। हा बे। पण केला तार साधुर सोगन छ। दे ना। हालेस मत। हा। आवडी सोगन को वलांडू करताणी गपचप, गपचप चलो। हा। 16 धांदार फाशीती बांध दिने। हा बे। आणि भुयार घर माई पटक नाके। कोण नाके? हा, जन कच कुणसो दाडो आव जाय कसो। हा। पच छेनी भरोसो, छेनी रे। भरोसो। अरे सारू भजन क्यो? काई को? काई क्यो? हा। छोड़ो, छोड़ो। छोड़ो, छोड़ो गर्व अभिमान तांडेमा। शांति वसालो राम। छोड़ो, छोड़ो गर्व अभिमान तांडेमा। शांति वसालो राम। बोल, बोल। भुयार घरे मा देख पाडना। होत करवे गो अपमान। शांति वसालो राम। छोड़ो गर्व अभिमान। शांति वसालो राम। सांड पडगो धरणीन। हा। 16 धांदार फासाच पगेन। हा। आणि ओ येर फासा ते ओ केसाळीर। हा। भरू केसाळीर। ओ फासाती बांधिनेच। आणि आठवण किदो बस भगवान, भगवान, कतीन कतीन म चुकगो केलागो। हा। करन सद्गुरु सेवालाल महाराजन हाक मारो। दाडो निकळाय वजाळो को सेवा भाया दिटो गराशा सांड तो छेनी। छेनी। सेवा भाया सांडे सारू रोयन लगो, याडी केलागो तू मन फसाई याडी। हा, हा, हा। मारो सांड चलेगो। बेन। देवी केला बेटा धीरो रे तार मने धीर पकड़। घोर कर्म। ओ सांडेन तो अबली आऊं केलागो। हा। करन याडी 1.25 लाखेरो साडो पेरताणी। हवे। सात कवाडेम गरासे तो जेन धुंडन लादीनी। अशी आदिमाया शक्ती ये सेवा भायार काम किदी। हवे। आणि गराशार सांडरेन कच याडी। हा। एक बार मन सेवा भायार भेट घाल, एक बार जा। करन गराशान वाटो म कतीन कती चुकगो छू। हा। आणि संतेर केलागो, आणि साधुर केलागो, कतीन कती मारो ध्यान चुकगो करन मन हाई वेळ आई। करन गराशारो गर्व काढे सारू सेवा भाया। हा। नजर कानोडी करनाको। करनाको। आयन कस संतेर नजर, हा। संतेर नजर जर चुकगी, हा। भगवानेर नजर जर चुकगी, हवे। तो भगवान शिक्षा दच, शिक्षा द। खरं ना? भगवान दयाळू छ। हा। भगवान कृपाळू, भगवान जा। कृपाळू। सुंदर तारो। आहा, बजा, बजा। कने कने माओ मास मायो दायो। कने तारी माओ। कने कने माओ मास मायो दायो। कने तारी माओ। कने कने माओ मास मायो दायो। कने तारी माओ। कने कने माओ मास मायो दायो। बोल, बोल। कने तारी माओ। बोल जा प्रभु रामेना। बोल रे। काई सुंदर तारो घर। याडी बोल जा बाबेन जाल। तारी माओ। माओ मास मायो दायो। तारी माओ। कने कने माओ मास मायो दयाळा। धन्य तारी। धन्य तारी माया छे। वेना। सीता माता। हा। सीता मातान वळान लियाये छे। हा बा। अन तीन दाड सीता पाणी आन कोनी खादी। हा, हा। सीतान विचारे, ए सीता, ए। तू तीन दाड भूकी का छी? का छी? का छी, आन का खायनी? आवडी केलागो अयोध्या सुंदर छे। छ, छ। आई अयोध्या सुंदर नगरी छे। ये मातल घडी करमे निजारो छे। कोण जाण गया बोलो। ए धने तारी मोया। कने कने माओ। बोल, बोल। तीन दाडे म पाणी पीती कोनती केलागो। हा। तार आवडी अयोध्या नगरी छे। बेना। आवडा सुंदर घर छे। छ, छ। पण एक मना करमेनी जारो। हा, बन बन लागच। सीता। हा। राजा दशरथेन केला। हावे। बोडी। हा। ससरेन केरो हाकच कोनी हेतो। हावे। पण आवडा ससरेन केला। केला। पाणी का पियेनी, अन्न का खायनी? हा। आवडी तार नगरी छे केलागो, आवडा घर छे। पण मना वास करू वाटेनी। हा। मन करमेनी। हा। आणि मन केलागो अन्न आणि पाणी खाऊ वाटेनी। हावे। सीता तीन दाडे नवलेरी भुकी छे महाराज। हावे। आता अयोध्यार माई। नगरीर माई। राजा दशरथेर बोडी छे। हावे। भगवानेर नारी छे। छ, छ, छ। हनु का कची? का? अरे यार केलागो, यार शांती होई कोनी नी। हा। यार शांतीच कम लागच। हावे। आणि शांती करलार कारण छे। सुंदर सुंदर केलागो तू लोकुरो बेटा। हा। जेन श्रावण बाळक छे। हावे। ओन केलागो तू मार नाको। हावे। ओरो किदो काई काई? काईच करे। हौला रे रो तोन बाप छे। ओरे सारू रे शांती करे रो छे। कने कने माओ मत माओ दयो। कने कने माओ मत माओ दयो। कने कनेम तू समायो, सारी विश्वम भरान उरगो, पण आता कमी छ। हा। करन सीता मातारेन केलाग, येर केलागो वास्तु शांती करू लागच। हा, येर शांती करे। हा, करन वास्तु शांती सारू। हा। लागच साहित्य। हा, बस। साहित्य मंगाय। हा। मंगाताणी बामण कच। अब बामण जना जको कतीज बामण कोनी हेतो। हा। जना जना बी रावणेन बलाय ते। हा, वा, वा। रावण बामण र। आन रावणेन बलाताणी। हा। पूजा किदे। आन घरे वास्तु शांती किदे। हा, वा। आन दक्षिणा देर म्हणा रावणेन विचारे भाकला। हा, दक्षिणा। महाराज, दक्षिणा। दक्षिणा जना काई मांगो रावण? हा। काई छे प्रभु केलागो, एक बार तू मार नगरीन आजो। कत? लंकान। लंकान। पण म आवळो कोनी। राम केलागो म आवळो कोनी। हा। मारो राम भक्तच छेन तो म आवळो कोनी। बेन। जना सीतारेन केलाग, महाराजेन नाराज करेन जमेनी। जमेनी। महाराजेन नाराज करतू आयनी। हा, हा। जना केलागो, वो तर संत रेशोय तोन जाऊ वाटेनी नी। हा। म आंगाड्या जाऊ छु। पच तू आजो, पच तू जा। आहो। कारण आंगेर कारणेर माई। हा, हा। जना रावण सीतान लेगो, जना राम प्रभु होतो गो, लारो पण होतो वणरो। हा। कारण अशा प्रकारती हा। वो नगरी वास्तु शांती किदे, वास्तु शांती जा। खरं ना? हा। कने कने मावा म समायो दया। धने तारी। धन्य तारी माया, धन्य तारी जा। मजा। हा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बोल, बोल। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। पाटेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बोल, बोल। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। अरे रे हातेरो पोरिया तारा। अरे याडी रे हातेरो पोरिया तारा। बाई याडी रे हातेरो पोरिया तारा। बोल, बोल। बाई याडी रे हातेरो पोरिया तारा। आहो। बाई पाटेरो निकळो। संजय पवार कुरळेकर। ओर सामती 21 रुपया। एक हाते ता भगवान आणि खाती एक विश्वास मांडू। करन काई कच 31, करन काई कच। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बोल, बोल। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। याडी हातेरो पोरिया तारा। मारी याडी रे हातेरो पोरिया तारा। बाई याडी रे हातेरो पोरिया तारा। बोल, बोल। बाई याडी रे हातेरो पोरिया तारा। बाई कोण बोलायो पोरिया तारा। बाई कोण बोलायो पोरिया तारा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बोल, बोल। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। आहो। देवराव सोमला राठोड, घर मालक। हे सद्भक्त सामती 51 रुपया आहे। 51 रुपया। एक हाते ता भगवान आणि खाती विश्वास मांडू आणि एक घरे माई सुख शांती मळीये। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। बोल, बोल। बाई पाटेरो निकाळो पोरिया तारा। मारी, मारी दादी रे हातेरो पोरिया तारा। दादी बोलाए पोरिया तारा। बाई याडी रे हातेरो पोरिया तारा। बोल, बोल। बाई याडी रे हातेरो पोरिया तारा। एकलो पोरिया तारा, पहाटेरो पोरिया तारा। हा। कुण बोलो पोरिया तारा? ई मारी याडी बोली, हा। मार फुफी बोली। कारण मारी माता भेने घटी पिस्ती ये टाइमेर ऊपर। कारण रावणेर याडी, हा। काई कशी छ? बेन। अनु काई कशी? निंदे टाइम जागी, टाइम जा। जागी। बाई धानेरो बणाव पिंड देख। बाई धानेरो बणाव पिंड देख। बाई धानेरो बणाव पिंड देख। बोल, बोल। बाई धानेरो बणाव पिंड देख। हा, हा, हा। हो। हा, शंकरला हात। कारण पार्वती माता काई कशी माता? कोनी, कोनी। काई कशी हाई भजन सांभळन रामराव मानेजी राठोड, फुलमळा तांडा इंदूर सामती 21 रुपया, सौ जिजाबाई रामराव राठोड, उंदूर सामती 20 रुपया, श्री बालाजी रामराव राठोड, उंदूर सामती 20 रुपया, सौ ललिताबाई बालाजी राठोड। मेरे मेरे मागर आइए। बोल, बोल। मेरे मेरे मागर आइए। बाई अमर मोर मोगर आइए। बोल, बोल। बाई अमर मोर मोगर आइए। बाई अमर मोर मागर आइए। बोल, बोल। बाई अमर मोर मागर आइए। बाई अमर मोर मोगर आइए। बोल, बोल। बाई अमर मोर मोगर आइए। नागेरो बुरिया गरा बुरी आइए। बोल, बोल। नागेरो बुरिया गरा बुरी आइए। नागेरो बुरिया गरा बुरी आइए। बोल, बोल। नागेरो बुरिया गरा बुरी आइए। बाई अमर मर मागर आइए। बाई अमर मर मागर आइए। बाई अमर मोर मागर आइए। बोल, बोल। बाई अमर मोर मागर आइए। दिलेरी लोडिया गरा बुली आइए। दिलेरी लोडिया गरा बुली आइए। बाई अमर मोर मागर आइए। बोल, बोल। बाई अमर मोर मागर आइए। लोहाड़ी रो घुंघाटो गरा बुली आइए। लोहाड़ी रो घुंघाटो गरा बुली आइए। लोहाड़ी रो घुंघाटो गरा बुली आइए। बोल, बोल। लोहाड़ी रो घुंघाटो गरा बुली आइए। अमर मार मागर आइए। अमर मार मागर आइए। बाई अमर मोर मागर आइए। बोल, बोल। बाई अमर मोर मागर आइए। आहो। अशे प्रकारती आपणो समाज रमतो करतो आये छ। करताणी ऐन टाइमेर उपर याडी, रावणेर याडी काई कशी? हा। 4-5 आनेरो रोज एक पिंड बणाव। हा। अन वोर पूजा कर, पूजा ज। अरे। पूजा करता करता बकळ दाड वेगे अन इंद्रेन वाटो। हा। ये याडी अतरी जबर पूजा कररी छ। हाव। ये याडी किदी रावणेन शक्ती मळणू। हा। मार बेटारो विजय होणो। अन बेटा सारू याडी कष्ट करच। हा। ऊ याडी हनू किदी। पण इंद्रेन वाटो की मार केलागो गादीर प्रश्न छ। छ, छ। मार पदेर प्रश्न छ। याडी पूजा करच दररोज। हा। अन आकी मिचन पूजा कररी एक दाड। हा वा। अन मुंडागेरो पिंड वटान पाणी फेक दिनो, पाणी माज। फेको। पाणी पिंड फेक दिनो छ। हा, हा। जना याडी आकी उगाडन दिटी तो पिंड छेनी समोर। काई कमाल वेगी भा केलागो, पिंड मार कत चलेगी। कत चलेगी। करताणी रावणेन केलाग बेटा। हा, हा। अरे केलागो मार मुंडागेरो पिंडच कुण वटालेगो? हा। म पूजा करचू केलागो दाडी 5 आनेर धातुरो बणाताणी। हा। आनेर धातुरो कोनी आनेरो। असो बणावचू केलागो। अब केलागो करू काई? जना रावण केलागो याडी सोनेर केलागो पिंड छ, सोनेर पिंडेर पूजा कर। हा बे। बेटा ओर जमेन रे केलागो। पण या हनु कोनी केलागो। हा। मग केलागो भगवाने कंती केलागो, महादेव कंती केलागो, कैलाशेन जान, हा। पिंड लियाऊं, पिंड जान। हाव। अन पिंड लावूचू। हा। कारण महादेव, हा, हा। महादेवे कन रावण गोच। हा। अन सभा भरी जे सभार माई, हा। रावण स्वामी हुबर गोच आणि हा। महादेव ओवडीच बोलेन लगो। दिटो कोनी। एवढी दिटोच कोनी, ओवडी शे देवेर सभा भरी ओवडीच बोलरेच। हा, हा। ई बक्कळ वेळारो हुबोच, बक्कळ वेळारो जा। रीस आवगी रावणेन। हा। भगवान मारे सामू देखेनी। बेन। काई करू करतानी जो काई किदो? काई किदो? एक मुंडी तोड नाको। हा। पण एकच मुंडी येती जना। हा। अन पेटे मारी आतरे काढले ताई जको, ओरो वीणा बणा, वीणा जा। अन वीणा वाजन लगो, वाजन लागो जा। काय ना वाज छ, काय ना वाज छ, काय ना वाज छ, बोल, बोल। काय ना वाज छ, काय ना वाज छ, बोल, बोल। काय ना वाज छ, काय ना वाज छ, बोल, बोल। काय ना वाज छ। आहो। वीणा वाजन लगोच। जना महादेव स्वामी दिटो। हा। आतर काढताणी, ओर मुंडी तोडताणी, हा। ओर वीणा बणास केलागो। अन गळे वीणा घाल मेलो, गळे वीणा जा। ऊ तार वजा देखन महादेव स्वामी सांभळ लिदो। हा। अन देखते मत, अरे बाप रे केलागो रावण, अरे ई काई कमाल छ तार। हा। भगवान तू मार सामू दिटोच कोनी। कोनी। कारण केलागो ई मार मुंडी, हा। अन मार आतरे केलागो तार बणायो। हा। अन वीणा वजाय केलागो का तू मार सामू देखेनीस करताणी। भगवान देखते खमतरेन केलागो महादेव स्वामी। हा। काई चाव जको मांगले तोन म दे नाकूचू। हाव। हा, जना रावणेन 10 मुंडी जना मळी। जना महादेव स्वामी 10 मुंडी दिनो। हा। अन आजी काई चाय करेन के बराबर काई मांगच। काई मांगच। मनक्यार नियत जर बदली, हा। तो वात अवघड हे जास। जना रावण जना जको पार्वती महादेव कन वेत्ती। हा। अन सुंदर पार्वता रे। बेन। जना मन तो देव मांग जको, काई मांग के दिनोस केलागो, काई मांगणो। हा। अब केलागो यार, पार्वती मांगणो। हा। पण ई भगवान हुशार, भगवान जा। हुशार। चाव जको मारो हरी दे दादा रे, नियत बदली होटो ले लेता। चाव जको मारो हरी दे दादा रे, नियत बदली होटो ले लेता। चाव जको मारो हरी दे दादा रे, नियत बदली होटो ले लेता। पार्वती मांगर रावण। महादेव वेगो परजाण। पार्वती वन होत दे दादा रे, नियत बदली होटो ले लेता। मारो हरी दे दादा रे, नियत बदली होटो ले लेता। आहो। पार्वती महादेव वटान दे दिनोच। आणि आत्मालिंग विद्या नाको। हा। आणि रावण चलो जाच। पार्वती माता उपरती भगवानेर धावा किदी, विष्णुर धावा किदी, धावा जा। किदी जा। तोने आणो लागो रे भगवान सते कारण। तोने आणो लागो रे भगवान सते कारण। तोने आणो लागो रे भगवान सते कारण। पार्वता माता धावा किदी विष्णुन। पापी दुश्मन ले जारो मन, ले जारो मन। तोने आणो लागो रे भगवान सते कारण। लागो रे भगवान सते कारण। पापी दुश्मन छ केलागो रावण। मन ले जारोच भगवान। हा, हा। पण सत्येन कलंक का लगाडेची? हावे। विष्णून हाक मारते खमात। विष्णू आयो भगवान। रूप धारण धावा सांभळन। कारण आयो रे भगवान। लागो रे। मरे विष्णू री दया निराळी। दया निराळी रे, दया निराळी। आहो, भगवानेन काई करतो आयेनी। हा। खांदे पर पार्वती छे। हावे। रावण लेन जारो छे। हावे। विष्णुर धावा कीदी, प्रभु तारे शिवाय कोई वाली छेनी। हा, हा, कोई छेनी। आजो करन के बराबर। हा। भगवान काई कोनी कीदो, वन आसो वोर केला वोरो रंगरूप बदलायो। हा। एकदम रगत पीती। एकदम आखीमा गीड। एकदम मेलाळी। बूढ़ डोकरी। हा। एकदम लटा धोळे। बस। एकदम देखन डाक कर दे। हा। आस बणा नाको, आस जा। विष्णु बोला भगवान ना। बोल, बोल। ओ रावणेना, ओ रावणेना। काई बोले लागो रे भगवान। कोण आणो लागो रे भगवान। आहो। कारण मुंडाग विष्णु रेन केला, विष्णु दुसरे साधा रूपेर माई। हा। रावण, काई लायो केलागो तू ई? काई, काई लायो? ई केला पार्वती छे। पार्वती छे। गमेडे बोलो, ई काई छी, पार्वती छे। हा। अरे पार्वती कशेन लायो? देख केलागो येन। ई केलागो, मन लेजो कर, म मांगोच ना मन दिनोच केलागो। हा। और ओरिजिनल पार्वती नवर केलागो ई। देख। डुप्लिकेट पार्वती छे। छ, छ। फसाना को। फसाना केलागो तोन महादेव। महादेव। हा। मन कशेन फसाय केलागो, म देखन लाय। देख। अब देख नी केला उच। देख ऊपर मुंडी उच कर। दिटो काई तो आखी माईन गीड। बद, बद। आखी माईन गीड। गीड। गीड, गीड। हा। गीड बद, बद पडरो। हा। आखी माईन गीड पडरो। लट्टा। लट्टा धोळे। हा। अन रगत पीती ये जो डील हेरो सारी। बद, बद। बारे केलागो महादेव, मन फसाना को भा केलागो। फसाय रे, फसाय। हा, कारण होटो जातानी। हा। रावण, महादेवेन केलागो रावण। हा। अरे केलागो मन आस वस्तू कशेन दिनो तू येन? हाई। अरे केला तोन ओरिजिनल दिनो छू म। हा। कोनी केलागो, मन डाव वस्तू दिनो, डाव जा। दिनो जी। पण पार्वता माता ओरे आंग, वो रावणेर, महादेवेर तक्षेमे मा। हा। वो कैलाशे पर। हा। वो जो कोण एक छोरी बणाई ती। सुंदर छोरी बणा नाकी। हा। आ छोरी बणाई की ये दिव्य ज्योत। हा। वो छोरीन देखतानी। देवांगना बणाई। हा। हाय गुण बणाई देवांगना। हाय गुण बणाई देवांगना। हाय गुण बणाई देवांगना। बोल, बोल। हाय गुण बणाई देवांगना। हाय गुण बणाई देवांगना। बोल, बोल। हाय गुण बणाई देवांगना। हाय गुण बणाई देवांगना। बोल, बोल। हाय गुण बणाई देवांगना। बणाई देवांगना। बणाई देवांगना। हाय गुण बणाई देवांगना। बोल, बोल। हाय गुण बणाई देवांगना। आहो। पार्वता सुंदर छोरी बणाई। हा। पर महादेव स्वामी मोहित हेगो कच। हा, हेगो। जना विचार कीदी पार्वता माता, महादेव स्वामी मोहित जो होच, हा। तो विश्वमार लोक मोहित हे जाय केलागो, ई आच छेनी वस्तू। हवा, हवा। कारण वर मिटकी बणा नाकी, दे। आणि मिटकी बणातानी छोड दिनी। महादेवेर आसने हेट, आसने हेट। और आसने हेट घाल दिनी ती। हा। जना होटो जाय बराबर। हा। पार्वतीन मेल दिनोच। हा। आणि विष्णु माया फेला नाकोन महादेवेन केलागो, तार आसने वेट जे बाई छ। हा। येन बी केदो रावणेन। हा। रावण, असली पार्वती केला वरे आसने वेट छ। छ। तो डुप्लिकेट देना को। डुप्लिकेट दिनो। हा। हनु करन खर पार्वती मेल दिनो रावण। हा। अन महादेवेन केलागो, महादेव स्वामी। हाव। हर पार्वती तार आसने हेट जाऊ द। हाऊ the. Vishnu माया फेलान भगवानेन के दिनो, हा। हेटर देना के लागो आसने हेटे। हाव। आसने हेटर मिटकी रुपेर छोरी लियायो। हा। उजको त्यां महादेव आपणे रावणे सोबत पार्वती वेगी। हा। हनु करन शास्त्र दकाळच। करताना अशा प्रकारती महादेव छोरी लेना, छोरी लेना जा। आयो। ना। टाइम है। टाइम है बस। हा। बोल। ले, जी तुम्ही। हाय, चले। कारण आज पार्वती माता ये योगेमा जन्म दिली, जन्म दे। आणि ऊ पार्वती महादेवेन के हा, हा। काई पति राज रे, घरदार छेनी रे ना। पति राज रे, घरदार छेनी रे ना। पति राज रे, घरदार छेनी रे ना। ए पार्वती बोला हो महादेवेन। छेनी आपणेन रे ना। पति राज रे, घरदार छेनी रे ना। घरदार छेनी रे ना। आहो। पार्वती महादेवेन केलाग। हा। महादेव स्वामीन भगवान आपणे रेन घर छेई केलागो। छे, छे, छे। सारी जगेन घर छे। सारी जगेन घर छे, किडी। सारी जगेन रेन घर छे। बोल, बोल। तारे विजेन मसन वटा का छे। मन मान रे। घरदार छेनी रे। पति राज रे। घरदार छेनी रे। एक 5 मिनिट थांब, करण। 20 रुपया दो। पार्वती महादेवेन केन लगी। चिल्लर छे देख। तारो हिस्सेन के लागो। शमशान आये छे। तू के लागो भस्म लगाडेची। हा, हा। तू के लागो अनेक प्रकारो मनक्या छी। हा। छी, छी। पण अरे पार्वता मातान। हा। हनु पार्वता का की? का की? लक्ष्मी भलाई यारी पार्वतीन। बोल, बोल। आजो पार्वती मारे घरे ना। काई बोलत रे? विष्णु लक्ष्मी पार्वतान बलायती। अन आस वास्तु शांतीर वर घर। हा। असो सुंदर घर बंधाय मेलो। आसो बंधाय सुंदर अब। अलंकार किदे। हा, कतरा सजाय वन। वन सजा मेलेच। देखनी फरन होटो। कतरा सजा मेलेच। हा। कसो बंगला छी। हावे। अरे, 30, 40, 30, 35, 40 लाख रुपया लागेवी। 60 लागे, 60। असो घर बंधा मेलो विष्णु। हा। अन पार्वती की वत्ता लक्ष्मी बलाई। हावे। लक्ष्मीन काई कमी, लक्ष्मी भगवानेर बाई। हावे। अन पार्वती देख लीधी वास्तु शांती खाल दिन होटो आई। होटो। अन महादेवेन कच। काई कच? गणपती रे। हाव। दर महादेवा केरो पार्वतीन। आपण समशानेम का रेणो? हा। आपण चारवडी दंडे का रेणो? का रेणो? आपण घर का छेनी? हव। मत केलागो पार्वती वात। मत, मत, कोनी केलागो, सांभळ। घर चाय। हा। ठीक छ बाईर वात। हाट पकड लिदी, तट पकड लिदी। कोनी केलागो, बाई मनक्यार विचार पुराणो मालकेर गरज। हान बाई मनक्या हाट पकडच। हाट पकड लिदी छ। देख। जना, हा। माझा स्वामी रातेम घर बांधू केलागो तोन। देख। करन जना। जताय मत। मत करन जताय अंगाडी। अंगाडी। पण मानी कोनी। हा। भगवान अंतर्याम छ ओन कळच। कळच। करतानी सोने चांदीर घर बंधायो। हा। सारी सोनेर नगरी बंधायो। दे ना। सोनेरी नगरी देव बांधो। बोल, बोल। एक रातेमा, एक रातेमा। ओ बांधो रे। बोल, बोल। हा, हा। मालक, अब केला घर बांध नाकोची वात खरी छ। पण पार्वती हानू राई काढी। काई काढी? अब केला वास्तु शांती करे करेर छ। कोण लागी? हा। वास्तु शांती करेर छ। करेर छ। येर सारू केलागो। हा। गामे गामेती, तांडे तांडेती। बोल, बोल। पामण बलाई रे, पामण बलाई, पामणी बलाई छ। आहो, गामे गामेती। आपण माळाकुळीती आवगे। हा। उत्तम महाराज कार्लाती आवगो। आवगो। आपण लक्ष्मण महाराज। हा, जानापुरी। जानापुरी। YouTube channel. YouTube channel. जनलक्षे। जनलक्षे। सारी जगेर मा देशेम आपण फेरायचं, आपण हाईज काना कोपरान पुसारा। हा, हाई देमेलो, बाकीर बक्कळ जाग हम छोडरेच। हमार छोडेच नी। हमार छोडे। काई दुश्मन। काई नी, काई नी, कोणूच मालम। मेरे पेक्षा जबरदस्त छोडो तुम बक्कळ जाग। छोडे नी। पण वो कोण छोडरे जना, म विचार कीदो, हमार लक्ष्मण महाराज आपण पावळोस। हाई लक्ष्मण म्हणजे रामेर भाई लक्ष्मण म राम। हाईच पावच। हाईच पावच। अन पाव मेलोच। पाव मेलोच अन तोने सेवा भाया पावळोस। हा। पावगोच। हा। कारण ये हमारे यूट्यूब चैनल जनलक्ष्य जानापुरी। एना जानापुरी, एना शेअर करो, लाईक करो। असे विचारेती ये देशे देशेम पुसाळो। हाई सजन यूट्यूब चॅनल छ। हा। करतानी पार्वती माता देशे देशे, तांडे तांडे, गामे गामे लोक बला लिदी। हा, बरं। अन हनु विचार कीदी, जे बाईन केलागो सणगार छ, हा। जेना पांबडी छ, हा, बरं। जेना केलागो दंडी कडम छ, हा। जेना केलागो चोटला छ, जत्रा बाईरो सणगार बाईरो छ। सणगार छ। जको देवा। जत्रा जको देवा। विचापरेन म देवा। बस। अन जेन केलागो बापून, हमार घमू बापून धोती झगला छ। धोती झगला। लक्ष्मण महाराजन धोती झगला छ। धोती झगला। आणि ये माईर महाराज, ये साहेबेन केलागो सूट पॅन्ट छ। ओन ऊच देवा। ओन ऊ केलागो, ये हमारा हाई इछ नी। हा। जेन जसो चावछ जको। जेन जसो चावछ। वसो तयार कर मेली छ। वसो केलागो म देवा। हा। हनु ठेरा नाकी। हा। आन सेन बला लिदी छ। हा। वास्तु शांतु सारू केलागो, अब बामण एक ऊज बामण र नी। हा, ऊज बामण र। उणसो बामण। लंकारो ओनर कज देख रावण। वेदो बामण रे, वेदो बामण। पतिराज रे। चार वडी बामण दिटे, बामण छेनी। छेनी। जना असलीच बामण रावण। ओ रावणेन लाये बलान। विधी बोलो, पूजा पाठ करन। आहो। विधी बोलो, पूजा पाठ। हा। हार फूल। हावे। पूर जत्रा धान्य लागच। हा। वत्रा धान्य लेता। आज जत्रा धान्य ये घरेन लामेले छ। ये धान्य जत्रा लामेले छ। वत्राज लामेले वोई बी। वोई वत्राज लामेले। हा। जना ध्याई परता पडी छ। हा, हा। अबे, येर माई मिनाती। ये मिनाती पारायण चालू। बेल, फूल, येर माई। हा। कारोळा, तली। हाव। ये जत्री वस्तू लागच। वत्रा मेलेच। पुरे झाडेर जत्री वली लागच। हा। वत्री वली लाथाणी। हाव। रावण पूजा किदो। हा। अन पूजा करताणी पार्वता माता मांगत जेन वस्त्र दान किदी। ये माता भेने सारू येनुन बी दान करनाकी। हा। अन रावण जको वर दी तीन प्रकार दकाळच, पण ये जाग रावण बामण हेतो। हा। बामण वेताणी पछ पार्वती महादेव खुशीम आवगे। हा। अन महादेव स्वामी के लागो, महाराज। हा। देवा के लागो, काई चाये जको मांग, मांग ले। तोन प्रगट हेगो के लागो आज। मांग, मांग। दे ना। मांग रे के लागो आज, मांग, मांग ले के लागो, तोन काई चाये जको मांग। मांग ले। जना रावण विचार किदो। अब काई न मांगणू। अब काई मांगणू के लागो याला? बस। काई न मांगणू के लागो, देख अब, देख के लागो ई कतरा सुंदर छ। हाई के लागो, सुंदर घर बांध मेलो भगवान। हा। सोने चांदीरो। हाव। तांबेरो, पितळेरो। हा। असे के लागो, घर छ ये। ये घर के लागो, हाई नगरीज मांग लेणू आपण। देखा। महादेव तो देन तयार छ। देवा, मांगे पर देवाळो काई? खुशीती देवाळो के लागो, मांग। मांग केते बराबर रावण महादेव स्वामीरो घर मांग लिदो। देखा। जेन लंका काचा, हाऊ मांग लिदो। रावण मांग लिदो। आणि महादेव स्वामी देनाको। आणि पार्वतीन के लागो, पार्वती तोन मत केतो के लागो म। बांध मत। तोन घर मत केतो के लागो, घर आपणे लोक देईनी। कारण रावणरो भक्त वेतो। अन ओ पुजारीन अर्पण कर दिनो। जनाती ओर नाम लंका पड़ो, लंका। अब तो बोलवा तो पकड़ पड़ी। श्री देवराव सोमला राठोड, श्री देवराव सोमला राठोड, फुलमाळा तांडा।